देखा ही गाना समाज खातिर बा। समाज के लोग कुछ चीज के नियम निकाल देला तो वो चीज कभी आए और सही कोनो मेहरारू तरीका कि सबके भूर खले बाया जोरा में निहार के तरीके देखा जब जयमाल करावत रहले बा तो सब क्यों देखले बा काहे खातिर पर्दा करी कि सबके भूत खले बाया जोरा में निहार के का हम चलिए सासे आचर संभाल के का हम चलिए सासे आचर संभाल के सबके भूत खले बाया जोरा में निहार के सबके भूत खले बाया जोरा में निहार के सबका हम चलिए सासे आचर संभाल के का हम चलिए सासे। लेकिन जवन लइका अपना बियाहे में हाँ भैया 10 लाख तिलक लेवे अच्छा फॉर्च्यूनर गाड़ी हाँ हाँ बियाहे के बाद निकल गोली घरे तो कहत रही कि देखा तनी जाके भूख लागल बा कहीं जाके तनी चाय बना लिया तब का होता हो कहत रही का रोटी भात पकाई बनाही माँ जब बरतनवा रोटी भात पकाई बनाही माँ जब बरतनवा दहेज लेके बनले तहर के सजनवा और पापा हमर दिहले आवे जाए के साधनवा ये बहुत भैया तरीके देखा बियाह के पहले जाना था तू साइकिल से चलत रहला ठीक है हाँ न कुछ ना पापा हमर दिहले आवे जाए के साधनवा दहेज देके के सजनवा हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासे। और बहुत तरीके आज के जमाने में हाँ भैया मजबूरी के मजबूरी कहल जाला इहे नु जरूरी मजबूरी कहाला इहे नु जरूरी मजबूरी कहाला बाबूजी दुआरे पर करवल जाय माला बाबूजी अरे और कैसे भैया लखवाला फंगा दखले ठहक मारी मार के जयमाला के टाइम दूल्हा के दोस्त लोग हाँ हाँ लखवाला फंगा दखले ठहक मारी मार के हम चलिए सासे आचर संभाल के हम चलिए सासे। और कैसे भैया सबके देखले बा नचनिया बजनिया सबके देखले बा नचनिया बजानिया लइका जवान देखले बुढ़वा पुरानिया लइका जवान लइका पुरानिया और कैसे भैया वीडियो